तारू नाईक, जगू जाधव येनुरे उत्तर कार्यार निमित्तेनं अमरगडेर उत्तराधिकारी माऊली ज्ञानेश्वर बापू, आपण सेर मातोश्री लक्ष्मीबाई पवार, तमार सेर परिचित। बोल, बोल। तमार भेनोई, हमार फूफा, आपणो लाडको बापूरो जमाई। जमाई जाधव। जाधव सर, तमार भेनोई, मार फूफा। हाव। मारे याडीर नणदोई। नणदोई। बगमन नातो जाधव साहेबेरो। आतेर हरिभक्त परायण हमारो धर्माजी महाराज, हमारे मामा नथुरामजी महाराज, हमारो भेनोई विठ्ठल महाराज, आए हुए हमारो हरिभक्त परायण अंकुश महाराज, आती हमार छोरी बेबाबाई, हल्ली मुक्काम राहवा, और साथों साथ दुखेर मई से आए हुए हमार हरिभक्त परायण अमर सिंह जी महाराज अंजनवाड़ा, और साथों साथ से महाराज भजन कमी बोले तो चालच, पण नाम के दिने नाम लेणु लागच। नवलेरी येतुडूर नाम लीधी महाराज। लीधी, लीधी। नथुराम महाराज। हाव। मनक्या जन्मच कतरा दनेम? 7 दनेम। मरच कतरा दनेम? सात वारेम। 7 दनेम। हाव। नवलेरी येतुडूलार फेरा कतरा फरच? सातच छ। कई एवढी 14 फेरच? कोनी, सातच। सातच फरच नी। हाव, हाव। तो सात फरेर बादेर मई देख। नवलेरी फक्त एकणा येतुडूर नाम लच। लच, लच। एकणाच नाम लच तो वन जिंदगी भरो मरेस ताणी, खाटेप जायस ताणी येतुडून समाळणू लागच। समाळणू लागच। वर सारी अंग समाळणू लागच। दुःख, सुख। निस्ता एकदा नाम लीधी म्हणजे माई फारकती वे जाव जको छोड दो। छोड दो। परंतु मरे ताणी। मरे ताणी फक्त एकणा नाम लीधी तो। वा भाई वा। तो वरे सारू। हाव। आता मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा भाई वा। हमार तारू बापूर दी सुपुत्र, वकील। वकील मा भाऊ आणि बाजीराव ये दोई मा बेटा। दोई भाई। दोई भाई बापेरे आत्मान शांती मळिये केताणी। तीन बेटी। तीन बेटी। मोटो परिवार। असो मोटो परिवार हमार जामरून। वा भाई। जामरून केर कोणी, ईश्वरनगर। वा भाई वा। बापूर मुंडेती नाम पडो होच। देख, देख। आणि खरोखर ईश्वरनगरच हमार धर्मा महाराज एक भजनेरो सागर तयार करनाको। वा, वा, वा। आणि हमार जाधव सर केरो नफडा तो अतरा भले भजन काढ मेलो छी, काई हम बोला तार भजन? कोनी, कोनी। एखांद वेळा तू तरी बोलन वता। हाव। बळजबरीती ती भजन बोलन वतायो। हाव। आतेर भली मोठ ख्याती छ, आपणेन वर भूषण छ। देख भाई। कारण आवडा ज्ञानेरो सागर छ। देख, देख। हमारो हरिभक्त परायण प्रभु महाराज, उनूर नाम भुलागो तो, तो हमार भजनेन सांभळोई कोनी तरी बी। चालूच कोनती हुयो। हमारे पर प्रेम छ वरो। सातवणा नाम लीधो, एकवणा करताणीच दिनोस। 21 रुपयार देणगी दिनो छ। धन्यवाद। करताणी अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पंढरीनाथ भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत श्री वचन महाराज की जय। संत सूरदास महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। विठ्ठला काळामध्ये भेटला कैसा येऊ रा? विठ्ठला काळामध्ये भेटला कैसा येऊ रे? विठ्ठल काळामध्ये भेटला कैसा येऊ रा? हा। विठ्ठल काळामध्ये भेटला कैसा येऊ रा? लागली से गोडी. भेटीची पायी बेडी भोवाची कैसा येऊ रे? विठ्ठल काळामध्ये भेटला कैसा येऊ रा? हा, हा। विठ्ठल। दूत कैसा येऊ रे। शाबास जोडी। पुढे उभा आहे। ए महाकाळ, त्याच्या हाती त्रिशूळ कैसा येऊ रे। त्याला पाहून भिवून बैल गेले पळून कैसा येऊ रे। हो, हो, हो। संसार दुःख मूळ चोहीकडे विंगुळ। वा, वा, वा। विश्रांती नाही कोठे रात्र रात्रंदिवस तळमळ। मनक्यारो जीवन असो छ। छ, छ। येत सुख मळीय काई, वत सुख मळीय काई। बरको हिंडच। सुख कती छेनी। छेनी, छेनी, संतेर शिवाय सुखच छेनी। 10-15 बाल बच्चाम सुख छेनी। वा, वा, वा। पिसार गादीप जे सुतो विये, हाव, वन पण सुख छेनी। छेनी, छेनी। पण सुख जर मळतो विये तो फक्त संतेर पगे कन। वा, वा, वा। माऊली केमेलेच एवढी। विठ्ठलाच्या पायी विट झाले भाग्यवंत। वा, वा, वा। खरोखर संतेर पगे कन सुख छ। छ, छ, छ। आपणो जीवन तो असो छ। कुत्रार जीवणेम अन आपणे जीवणेम काई फरक छेनी। बदलच छेनी। कुत्रा देखो तम, वाटेन चालतो जना कनाई दमेती चाले। चाले नी, चाले नी। लप, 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 लप। भडकतो हिंडच, हाव। भडकतो हिंडच, धासतो हिंडच। देख, देख, देख। असो धासच। वरलाल काई इंडिया बँकेरो कर्ज छ? कशेरो छ केना मला? काई 10-15 बाल बच्चा पोसेर छ? हाव। तरी पण मनक्या धासच, धासच, आता सुख मळे काई, पण सुख जर मळतो विये तो संते कन। फक्त संतेर पगे कन मळच महाराज। बाकी कती छे। आणि भेनोई तोन कूं म। हाव। मन तो रोज भजन चाव, भजन रतो निंद आवच। आवच, आवच। तारी बाटी जिरे नी कच। घरे मामा, घर लढाई मत लगायस के दुजू। हाव। हा। ई भारी फरोवडी। बापूर गाडी घरवड्यांग आवगी। जना तार भोजाई कच जायची। हाव। जारोची, आज बी छ। हाव। जावच ढेरपणा ये कपडा लता जे काई खिसेम नोटे जर रिये घरे तो, हाव। हाव। शिरांगडी कपडा धोदान मामा मस्त तार बोडी वाट लगा दछे। हाव। हा। अतिथी देवो भव, मातृ देवो भव, पितृ देवो भव, आचार्य देवो भव। वा, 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 वा। अतिथी देवो भव। हाव नी। अतिथी म्हणजे पामणो। पामणो। हा? हा। अब अतिथी लेजान ताणी घर जर धर्मा महाराज, मामा। हाव। ओडी ठांबी घसू करिये। हाव, हाव। अन बांग्या किती मार सामू देखू। तेडी जा किती। याडी। टांडरो लाया जको डोकरी डोकरा झेला दच काई। दच काई को। हाव। हा। अब आकी आछी छ एलमाल साथे ती लारेर भेसळडी दिखावच। हाव, हाव। 2-4 किलोमीटर विये। हाव। भांडा घसतू घसतू टेडी आकी ती देख। आकी आछी रेर बादेम बांगी आकी ती देखणू न। हाव। जर बांगी आकी ती देखे। हाव। आप तो मनक्यार जन्म दुबार मळेज वाळो छे। छेनी, छेनी। जर मळज गो। मळज गो चुक। यदा कदाचित मळज गो। हाव। तो कळे वाळो छेनी। भेन मळ जाय भेन ही। हाव। आकी आछी रेर बादेम जर मनक्या बांगो देखो। हाव। यूट्यूब वाळो भी हमारो। तो आंग जर भगवान भूलन चुकन जर मनक्यारो जन्म झला मळज गो। हा। तो आंग चालेर बादे वन फोरच वेना आवडो। One four, one four. Automatic. लाडू देखू करियन पेढा मागू। हानू पैदा विये हो। विये, विये। ये सारू मारी खटपट, मारो आछो वेजाणू सेवाट। ए भाई बोल। ये सारू सेरी खटपट, मारो आछो वेजाणू सेवाट। सेरी खटपट, मारो आछो वेजाणू सेवाट। ए कौतुक तो जीवनेरो। वा भाई वा। नाम मंगल जपो हितेरो। बोला, बोला, बोला। आते ताणी आयो नटर। सेरी खटपट। ए, अरे सिंह मारो चविसावा। वा भाई वा। वा, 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 वा। आशा तृष्णारी खुटगी धावा। वा भाई वा, वा। आते ताणी आयो नटर। सारू सेरी खटपट। आचो वेई चाये। बस। देख। हाव। कती कती महाराज मळेनी महाराज। मळेनी, मळेनी। आवो छो काई? हो। कतरा दी छी पछे। घणो दूर छ। छचार आरे कोनी। हानू करन कच महाराज। वा, वा, वा। शेवट आचो वेणू मनक्यारो। वा भाई वा। आणि खरोखर हमार जांभरुणेर माई प्रत्येक वेळेस भूषणेती आपणो आपणो भूषण। शिवचरण बापू केतो तो, बेटा, आपणो भूषण आपणे। वा, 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 वा। तो आता जवळपास ये 1-1.5 दी मिनार माई एक जरी छोटोसो कार्य किदे, हा, तो हमार जांभरुणेवाळ हमेन भूलन छोड़न काईनी महाराज। हावनी, हावनी। हाई आपणे पर ईश्वरसिंह बापूजीरो खूप जिवाळा छ। करन ताणी हमारो भेनोई हरिभक्त परायण विठ्ठलजी महाराज, रेवाळो ईश्वरनगर जांभरुण, येनूर सामुती सुद्धा 21 रुपयार देणगी छ, धन्यवाद। हा। करन अब शिका मारो छ विसावा। बोल भाई बोल। तृष्णारी खूटगी धावा। बोल बोल। आयो ना। ए तुका कत मुक्ती नवालेरी। बोल भाई बोल। खेळी मेळी तन रेगे चारी। वा, वा, वा। जलमेरी तुकी खाट। सेरी खाट। तुका कत मुक्ती नवालेरी। भले, भले। खेळी मेळी तन रेगे चारी। वा भाई वा। जलमेरी तुकी खाट। हो, हमारे भजने बदले हमारो गजानंद जाधव, ये बापू सामुती 21 रुपयार देणगी छ, धन्यवाद। ईश्वर से बापू जाधव सेवा भार आशीर्वाद। हमारो काका दिगंबर चतुर राठोड, ये हमारे आतेरो सरपंच साहब, येनूर सामुती, हानी, 101 रुपयार देणगी छ, धन्यवाद। ईश्वर से बापू जाधव सेवा भार आशीर्वाद। और साथों साथ हमारो नथुराम जी महाराज, ये हमारे मामा, येनूर सामुती सुद्धा भाणजो भजन बोलरो छ करन। भतीजो, भाणजो। रेंज वेरीज काय फुल टेकडाम छ जे तिथं। आता मत के गेला म्हणतो ना। रेंज कमी छ। ओनूर सामुती 51 रुपयार देणगी छ, धन्यवाद। करन, हो। माता देखा बंगला हवेली रे। आहा। गरीबेरो रामा रखवाली रा। वा भाई, वा भाई, वा। माता देखा बंगला हवेली रे, गरीबेरो रामा रखवाली रा। माता देखा बंगला हवेली रे, गरीबेरो रामा रखवाली रा। ए धरतीरो वतारो सोना। अरे भाई। बोल, बोल, बोल। वा, वा। आकाशेरी चादर वडेना। वा, वा, वा। भाजी रांधेना एक बंगला। जिसका कोई नहीं होता, उसका खुदा होता। होता, खुदा। वा, वा, वा। जेरो कोई कोई छेनी, कदू ओरो भगवान छे। हा, दी मनक्या जको मोटरसाइकिल जारे भेनोई। हा। दी मनक्या मोटरसाइकिल जारे। जारे, जारे। जारे जको लारेरो बेटो बेटो केरो, ओय, तार वाजरी छे। हा। तार वाजरी। तार वाजरी छे। जना ऊ केरो, ओय, तार मार कोनी वाजरी। तार वाजरी छे केरो। ऊ कोनी केरो, तार वाजरी, ऊ के तार वाजरी। तार वाजरी। वाजतू, वाजतू सहज वाटे पर हमार महाराज सरीको मनक्या भळगो। हा। भला केला दोई बाता बात पड़े वेळा रिचन केद तरी खरी। हा, हा। अरे तारही कोनी वाजरी, येरही कोनी वाजरी। फोनेर तार वाजरी। तार वाजरी। फोन वाजरो छ केलागो, फोनेर तार वाजरी। तूज आहे तूज पशी परी तुझा जागा चुकला छी केलागो, तारेज कंच। महाराज, करन ताणी मत देखो बंगला हवेली, विदुरेर घर भगवान खिचडी खादो। वा, वा, वा। केरो मतलब आसो। हा, वा। पाच काई 36 भोजन आसो बनाए, वो तो खाएन आजो केलाग, कोनी आयो, कोनी आयो। पण विदुरेर घर भगवान खिचडी खादो, खादो। द्रौपदी वस्त्रहरण, वस्त्रहरण। भगवान साडीर डिगार लगाना। लगाना कोरे, लगाना को, भक्ते सारू। अशी भक्ती चाव। भक्ती चाव। आपण भक्ती अशी छे, सपडागो तो सद्गुरु। सद्गुरु। निसडगो तो मग। मग काई करेवाळो छू केलागो, हातेम ना आयो तो। हानूच महाराज। अच्छा, अच्छा। करन माता देखा बंगला हवेली रे। माता देखा बंगला हवेली रे। ए हमार भजनेन सांभळन हमारो कोंडीबा राघोजी मामा, कोंडी मामा। कांबळे। हा। हमार शिवचरण बापू नेहमी करिता आपणे माई देखो। हा, अमरगडेन आव। आव, आव। असो अमरगडेरो वारकरी। वा भाई वा। हमारे मामा सामुती सुद्धा 21 रुपया। 21 रुपया देणगी छ। धन्य, धन्य। करतानी ओन चोरेर छेईचा डर। वा, वा। जागरण कर रे उंदर। उंदर, उंदर। मंगरेप हिंडरीच बिली रे। वा, वा, वा। गरीबेरो राम रखवाली। आंध्र प्रदेशेर माई। हा, वा। चावळ साळ रांधच, हाई, साळ लगावच महाराज। साळ, साळ। साळ लगावच जना जो कोणी भलो गारा करच गोडे गोडे आतरा अन लगावच। लगावच, लगावच। को एक उंदर काई कर रे। हाव। भले मीटिंग, मीटिंग। मीटिंग भरा मेले। हमारो हरिभक्त परायण, हमारो समाजेरो भूषण धर्माजी महाराज, ये हमारे मामा, येनूर सामुती 51 रुपया देणगी छ, धन्यवाद। उन्हें ईश्वर सिंह बापूजी साहेब आशीर्वाद। जना उंदर मीटिंग भरा लीदे। भरा लीदे। के लागे, ये तुरुंबी वळण वळण काई केला, आपण एक खड्डाम भरना। खड्डाम भरना का। आपण आंग खाया। वा, वा, वा। अरे कुण एवढी तो केरेच, घड़ी का नहीं बेटा भरोसा। हा। 12 बरस किने किने देखा केला को, घंटारो छेनी। घंटारो छेनी महाराज। 12 वर्षेरी वाते काई केवाळा। जको उंदर ढगला घाल मेले। घाल मेले। तुरुंबी वळवळण ताणी लान गोळा कर मेले। वा भाई। जना एक कवी केला गो महाराज। हा वा। अरे उंदर खोदरो चावळेरे वास। वा, वा, वा। उंदर खोदरो चावळेरे वास। पण ऊच बोका मसमस हासरोच। हासरोच। हा, ऊपर हासरोच महाराज। हा वा। करंतानी हमार भजनेन सांभळन हमारो, हा, हमारो भेनोई अमर सिंग महाराज रेवाळो अंजनवाडा। अतरा केदू काय मेन? हा, केद, केद। जाय पुरता छे? नाही रे भेनोई। पच मांगलेस मार्ग। कोणी मोटरसायकल छो? हा, काही 101 रुपया देणगी छ, धन्यवाद। उन्हें ईश्वर सिंह बापूजी साहेब आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। चाल, हा, केते जो हमारे मामा शिवराम शेकू, भजन नहीं हो तो नहीं हो, काय करे? हा। खिसो गरम तो देव धरम। हा। बाई लोकू सामू छेनी। हा। तार साम बाई, बाई समोर मतदानच छेनी। याडी हो तमार कती सांत बाप नाम छेनी। तो उंदूर भजनच कोणती बोलो ने? कती टोकणी टाकणा पर नाम छेनी। छेनी, छेनी। तमार नाव कनवी तो मार कती उसना ले जाओ। वा, वा, वा। पण देश होई म्हातारी जो भेना रे, भेना रे, मारो मारो मांगे सोई धके निरा भेना रे, भेना रे। सुदाम अमर सिंग चव्हाण, येनूर सामुसुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। बकम जारे। देवीदास अमर सिंग चव्हाण, येनूर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद, धन्यवाद। कारण संत के बाबू, माता देखा बंगाला हवेली रे। माता देखा बंगाला हवेली रे। वा, वा। घरे माई वेरो अंधारो। बोल, बोल। चुलो खोद कटारा बेसारो। वा, वा, वा। गोडूंगारो बोका रखवाले। देखा बंगाला हवेली। देव दिनो होना समाधान। बोल भाई बोल। राम नाम मंत्र ले लकान। अरे वा। अरे दासेरी बो बड़ी बोली। देखा बंगाला हवेली। मत देख बंगला हवेली। गरीबेरो राम रखवाली। गरीबेरो राम रखवाली। देख, देख, देख। हा। बाई साम बोलो करन नतु ब्यान बला लेते। जिनो घर झूमते हाथी, हजारों लाखते साथी। वाह, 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 वाह। अरे उन्हीं को खा गई माटी, फिर तू माटी खुश कर नींद क्यों सोया। देख रे भैया। जिनो घर हाथी घोड़े। देख, देख, देख। सदा मुख पान के बीड़े। बीड़े, बीड़े, बीड़ा खावाळो राजा। उन्हीं को खा गए कीड़े। कीड़े, कीड़े। फिर तू खुश कर नींद क्यों। आंगाड्या ओवडी देख ल। हमार भेन कमलबाई विठ्ठल जाधव, ये हमार भेने सामुती, ओरी सामुती आओ गया। 31 रुपया देणगी छ, धन्यवाद। और साथों साथ सुगराबाई राठोड। सावळी, गणेश नगर। हा, गणेश नगर। ये हमार भेने सामुती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। और साथों साथ तोताबाई दिगंबर पवार। येनूर सामू सुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। दे दे, हा। नत्तू भियान दे दे 20 रुपया लिया। याडी बेरी सामळा पुगोरा। ए, ए। तारो वीरा जय जयकारा। वा, वा। दुखियारी सामळा पुगोरा। तारो वीरा जय जयकारा। याडी बेरी सामळा पुगोरा। तारो वीरा जय जयकारा। याडी बेरी सामळा पुगोरा। तारो वीरा जय जयकारा। हो, सखूबाई देवीदास चव्हाण, ये हमार बेने सामुती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। देवीदास सामुती कोणती आहे? बाई देरीच पण। रुक्माबाई प्रकाश राठोड, ये हमार छोरी कनेती सुद्धा 51 रुपया देणगी छ, धन्यवाद। गोर गरीब भुके सोरेचा। भाई बाबा। बोला, बोला, बोला। चार दन सुखेमा जारेचा। ए भाई वा। ए थोडी करा किंवा तोन दिया देवा। वा, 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 वा। पिल्या पिल्या रोवा धारो धारो। धारो जय जयकारा। याडी सामळा पुगोरा। धारो जय जयकारा। ए तोन धना भगवान। बोल, बोल। वा, वा। करताणी मांगरे छा तोना। हा, हा। ए, देना थोडा थोडा तोना हात जोडा। वा भाई, वा भाई, वा। कोटी कोटी तारो उपकार। तारो जय जयकारा। याडी सामळा पुगोरा। तारो जय जयकारा। जोडी लेला रे लेला दुपाटा। भाई वा, भाई वा। घरे दना जारे नाटा नाटा। हा, हा, हा। मन करा मोठो। वा भाई वा, भाई वा। मन करा मोठो, मत फेरा होटो। वा भाई वा, भाई वा। तारो कोणी भुलू पग। तारो वीरा जय जयकारा। याडी सामळा पुगोरा। तारो वीरा जय जयकारा। राजू सदाशिव राठोड, ये बापू सामुती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। धर्मा गुजा राठोड, रेवाळो लिंबाळा, ये हमारे सरपंच साहेब सामुती। 51 का 21? 21। 51 का 21? 51 केदू काय? आज द्यायची काय 30? देरोज कसं? नाराज, नाराज मत हो, बजेट उपडो कोणती। हा। तो म्हणून सामुती सुद्धा 51 रुपया देणगी छ, धन्यवाद। और साथों साथ, हा। सुभाबाई उत्तम आडे। हमार सुभाबाई बापूर छोरी। उत्तम आडे। आडे काशी तांडा येनोर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। तुळसाबाई धर्मा राठोड। मोठबाई। हमार बापूर मोठ छोरी। बापूर मोठ बेटी। वा, वा, वा। वोनूर या बापेर आत्मान शांती मळे केताणी वोनूर सामुती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। अब बकम चालू हेगे छ। राधाबाई हरसिंग राठोड, वोनूर सामु सुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। सतनाम थावरा राठोड, वोनूर सामुती यात्रा केदू छूं भरा। कोनी, बकम मोठ गाडी छ। 51 रुपया देणगी छ, धन्यवाद। काय करे छे नी आपणे? गणेश गुजा आडे। आडे। ये ले ले। वोनूर सामुती 51 रुपया देणगी छ। थांब, भांडो मत, ओडीती कुण करीस को? कसेन? कोनी, कोनी, कमीच करायचा हम। ओडीती केरी, कसेन देरीस? हाव। कसेन देरीस? हाव। हानो मत करो याडी हो। चाल बदला, हाव। चाल बदला। वर्षोई थकेनी। करनताणी संत के बाबो, वा, वा। की खरोखर। हाव। ए मना मत करा होटो, मना करा मोठो। वा, वा, वा। तारो कोनी फिटाऊ बचा। याडी सामळा। ए तारो नाम मोहना मुरारी। बोल, बोल। वा, वा। जाणे मा घोराओ खंजेरी। वा भाई वा, भाई वा। ए आजो अवतारी करू सेवा तारी। बोल, बोल। वा, वा। तारो दास बळगो चाकर। तारो एरी सामळा पुगोरा, तारो वीरा जय जयकारा। छबाबाई मुरली राठोड, रेवाळ पाझर, हमार बापूर नानकी बेटी। बापूर नानकी बेटी। आणि और साथोसाथ, एकनाच के। विमलबाई गुलाब आडे, एनोर सामुती दोई सामुती 10-10 रुपया काय? हा, 10-10 रुपया छ। ठीक छ। कारण संत के बाबू की खरोखर ये जीवनेर माई सुख जर विये तो फक्त संतेर पगे कन छ महाराज। हा, आता दिसारोच फक्त संते येत, अरे, जामरून केंद्र की मग 5 मिनिट रेगेच काय? घणे वेगे हो। हा, हो नी। कारण साधू संत के बाबू की जिंदगीर माई, जिंदगी एक किराए का घर है, इसको एक दिन बदलना पड़ेगा। पड़ेगा। मौत जब हमको आवाज देगी तो घर से बाहर निकलना पड़ेगा। हा, कारण ताणी स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा बिना भिकारी। जेरे घर खंडिती विये, खायेन विये, रेयेन विये, सारी काई विये, जेन याडी बाप न विये। काईच खरो। और आवडा धरती पर भिकारी कोई भिकारी कोई छेनी, कारण संत केरे। सुमनबाई शामराव चव्हाण, ब्राह्मणवाडा, एनूर सामुती सुद्धा एक 11 रुपया देणगीचं धन्यवाद। कारण आवलाद आणू जलमेन, मिठो फळ मळच खायेना। वा भाई वा, भाई वा। बाल बच्चा आणू जलमेन, मिठो फळ मळच खायेना। आणू जलमेन, मिठो फळ मळच खायेना। ए ओ शुद्ध बियेराच पोटी। बोल, बोल। वा, वा। फळ मळे रसाळ गोमटी। बोल भाई, बोल। भले ताणी नया। आणू जलमेन। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। हा, आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोटान चोटी। हमार भूषण सामेन, हमार विक्रम महाराज जामरुणकर, वा, वा, वा। खरोखर केसरी वाच महाराज, बालबच्चा हानू संभाळ लेणू। वकील महाराज। हा, कोनी, कोनी। हा, विक्रम महाराज केरो छो हमारो। वा, वा, वा। तो बालबच्चा संभाळ लेणू हानू। अब ओर गरज भी पड़ेनी हमेन। हम फोन जर लगाया तो ओन फोन लगावानी महाराज। बेनोई। वो टेकडा परती हमार अविनाशेन फोन लगाता छा। केवढी नावा। उकच महाराज एवढी डिग्री आव। ओढी ना जाव। हा? हा, दच नी। देवाळाच वर सार तो नाम लेरो छू। देख, देख, काय कला छ र तारकन। ओर रुपयाच कोणती आहे केरो जेती। मुखे माई अमृतवाणी। वा, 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 वा। बोला, बोला। बोले लागे करणी। बोल भाई, बोल। प्रभु नामेरो गुण गाय। आवलाद आणू जलमेन। ए बोलो ताए छेनी निरमळा। भले, भले। वा, वा। जसो पावन गंगारो जळ। बोल। कुळेरो उद्धार करे। आणू जलमेन। बाल बच्चे आणू जलमेन। हाव। मिठो फळ मळच खायेन। मिठो फळ मळच खायेन। औलाद जर ठीकठाक हुई तो मिठो मळच। तो डोकरी डोकरा ठीकठाक। हमार जाधव सर नेहमीच केव करच, कधी बी। कत मरमर करू को भडा। हाव नी। शेवटेन लोटान कोटाच हानू करन कचू, दरवणा कच देखो। अन देखो। हाव। भजन रोजच कर रे छा आपण। देख, देख। बुडे बुडा ध्यानेम रकाडो। पक्को रकाडो ध्यानेम। औलादेर भरोसे मत बेसो। मत, मत, मत। बेनोई। कमीत कमी जेन शुगर छ, जेन बीपी छ, जेन काई काई बीमारी छ, वन गोळी मळे पुरता तरी खिसेम जेबेम रुपया रेते जाओ। छिचारू भरोसे पर मत बेसो। मत, मत, मत। से सात बारा उंदूर नामी कर दीने। उंदू कनेर खुट गे तो तार कनेर ले देते देश। काई खरो छेनी। संत केरेच महाराज। आता गोळा हेगे जको। जब तक अपने पल्लू में पैसा, तब तक लोग सलाम करें। सलाम करें। जब तक अपने पल्लू में पैसा, वकील महाराज, तब तक लोग सलाम करें। अरे पल्लू का पैसा खिसक गया सो मुंह से मीठा कोई न बोले। बोले नहीं, बोले। तमेन कोई पूछेनी, तम केरेच कोई छेनी। ओर सारू बाल बच्चार भरोसे मत रो। जर एखादी छोड दो, 100 माईती एखादी औलाद जर ठीकठाक हुई, तो ठीक छे महाराज। नहीं तो कधी कधी बोडी बाडी कच वडारी, तारी खोबरास वाटी, डेप्युटी मॅनेजर ठीकठाक छ करन छ, ये पड जाय तो, ये पड जाय तो पछ मुंडो वे जावच। दन भरो काई अब तमेन कू काई अब, हमार रामावत मामा येतो आता घड म कशेन कू। हमारेच गाडीम बेसन रहू। हमारेच गाडीम बेसन। ई काई बेटो, नानक्या भाई। हा, छेनी? हा। अन दन भरो खावो, दन भरो। काई खावत? सुरूच रे बोलो। काई खावतो तो, अन काई न के मामू तो मामी काई दिनी म्हणतो तो जरा जरा। हाव। परभातीती भुको बेटो जोडा भाई। अन एकलोच खायची तू। हाव। अन जना काई आपणे विक्रम महाराज, हाव। जना काई आपणे मुंड्या माई डेप्युटी मॅनेजर गमागे, जना बोडी बाडी कच वडारी। सप्ताह चाल रोज कच चले जोनी वत 7-8 दन। 7-8 दन जोनी कच वत। हाव पटेल साहेब। 7-8 दन चले जो कच। अन ई बी थेलडा चले जावच वत। हाव। हा। ठीक है, वो कच त्या ढोर ढांडू समाळो। अन जना काई बालबच्चान समाळ्या, जना बोडी बेटा टकडा घालच महाराज। हाव। हा। ये साटान चले गे जो देखो तम। छे चार पुरे चले गे, हमार छोरी केरती जना। हा। हा, हा। बेबी केरती हमार छोरी। हा। अरे, पंचमीनच पिसा देना का जना जो आवडी भली टीव्ही लियावच, LCD। हाव। आवडी। 18 इंच, 24 इंची। भीत छेचा खिळा ठोके न तटीम खसोड नाके। खसोडच। तटीम खसोड। बापू केतो तो, ईश्वर सिंह बापू केतो तो, बेटा, हाव। आपणच बाटी छ, गोड हेट दाबन खाते जाओ। हाव। आपण बाटी छ पण गोकन खाते जाओ। गोकन, गोकन। हाव। जतन करो। हाव। अन जना हमार मामाई केरो तो। हाव। ये माईके पायवाळे लोक। हाव। हा, म केन काई समजू छु। हाव। हा, हानू कोनी भेना। ईच नारदेर गादी। वा, वा, वा। नारदेर गादी छ ई, एकणा जर बाळो नी हो। हाव। हा, जडबुड वठाण फेक दच। हा, हा। करन ताणी जरा झोकेती रे जावा। हाव, हाव। थोडसे एक दन रेच। हाव। करन आवला दाणो जरा मेना। दाणो जरा मेना। ए तुकारामा केरो जावच। बोल, बोल, बोल। तारो दहा तळेती धावच। भले, भले, भले। ए तारो तासगाव भजन। अतरा बोलतो हुयो, म संयोजकेन आपणे थोडेसे बोलेर अवकाश दिने ओर बदलेर माई उनूर धन्यवाद मानताणी म मारे कार्यक्रम रजा लू छू। जय सेवालाल, जय ईश्वरसिंह बापू, जय वसंतरावजी नायक।